अरे संगवारी हो, कोई आदमी फेमस हो गया, वो आदमी अगर पाद दिही गलती से ना, तो आदमी मन कही, "वाह यार, वाह, क्या पादिस हे यार, क्या खुशबू हे।" अब तुमन कही, "अरे यार, वीडियो का हगई पदई के बात करत हे।" मेरे संगवारी हो, अइसन कोन बोलथे का? कहिया नहीं। वो होवत हे संगवारी हो, ये धरती लोक में होवत हे भाई। मैं कोई हंसी मजाक करे नहीं आया हूँ कि कोई कोनो में के कहानी बतात हूँ। मैं ये धरती लोक में होवत हे जेन चीज, वही ला आप मन के पेश करत हूँ। चलो, दूध के दूध पानी करथन, मामला का हे पूरा समझथन। अभी चलत हे सोशल मीडिया के जमाना, ठीक हे, आए दिन कोई न कोई सोशल मीडिया के माध्यम से वायरल होवत हे, होवत हे नहीं। अभी वर्तमान के लिए आप मन ला देख सकत हो किरण भौजी, जेन अभी वर्तमान में ताजा गरमे गरम वायरल होइस हे। अब आप मन ला बताओ कि एखर वीडियो ला देखा, तो एखर वीडियो ला देख के आप मन ला का ऐसे ज्ञान प्राप्त हो जाही? बताओ, का ऐसे आप मन ला सीख मिलही? हैं? पादे हागे टोलटोली पुलटोली, यहीच बात करथे। हैं? पूरे आदमी मन एला ऐसे, ऐसे, ऐसे एला वायरल कर दे हे, ऐसे फेमस कर दिस कि एखर में आदमी मन वीडियो बनाए जावत हे, एखर में इंटरव्यू ले जावत हे। अरे जावय, मोला कोई ओखर से शिकायत नहीं हे, लेकिन अब ये वायरल हो गई, तो आदमी मन एखर बात ला पतियावत हे। अगर किरण भौजी कह दिस कि कुकुर के तीन ठन गोड़ रहिथे, तो आदमी विश्वास करत, तुमन विश्वास नहीं करहा कि आदमी मन देखे घलो चल दिस साले ला, सहीच म रहिथे का रे? काबर किरण भौजी कहे तो होहय भाई, होहय, पक्का होहय, तीन ठन गोड़ ही होहय। आँखी मूंद के आदमी मन पतिया लेथे भाई एक बार। क्या बात है सर, क्या बात है। ठीक, जब निर्माण करिस होही ना, तो सोचिस होही बना देंव, लेकिन इतना टैलेंट आ जाही, वो जिंदगी नहीं सोचे रहिस ये ब्रह्मा भगवान हा। उहुल करा होते, वाह, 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 अइसन इंसान मैं बनाए हूँ, मैं बनाए हूँ अइसन इंसान ला। अरे बाप रे, वाह। ये प्रकार से ओहू ह, ब्रह्मा भगवान ह मने मन में खुश होत होही, है ना, कि अइसन निर्माण करे हूँ, अइसन धरती लोक में अइसन अइसन भिन्न भिन्न प्रकार के अजीबो गरीब जानवर तो पाए जाथे, लेकिन ओखर ले भिन्न भिन्न अजीबो गरीबो, अरे भैया, सात, आठवां, आठवां, नौवां अजूबा फैल हे ये आदमी मन के सामने में। अब मैं ज्यादा नहीं कह सकूँ, अपन वाणी ला यही में विराम देवत हूँ। और आप मन कैसे लगिस वीडियो ला, जैसे बताओ, बताओ। अब जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन हमार बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।